वा हौदोꯛꯐꯝ ꯈꯪꯗꯦ ꯁꯅꯥꯍꯟꯕꯤꯅ ꯂꯥꯡꯇꯛꯅꯅ ꯍꯪꯂꯛꯏ꯫ ꯏꯕꯨꯡꯉꯣ, ꯗꯣꯛꯇꯔꯅ ꯀꯔꯤ ꯍꯥꯏꯔꯛꯏꯅꯣ? ꯏꯃꯥꯗ ꯁꯦꯡꯅ ꯇꯝꯃꯨ, ꯋꯥ ꯂꯣꯠꯀꯅꯨ꯫ ꯅꯆꯜꯒꯤ ꯃꯇꯧꯁꯦ ꯎꯔꯒ ꯅꯄꯥꯕꯨꯡꯁꯨ ꯌꯦꯡꯕ ꯉꯝꯗ꯭ꯔꯕꯅꯤ꯫ ꯆꯤꯡꯈꯩ ꯇꯞꯂꯞ ꯋꯥꯗꯣ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯦ꯫ ꯏꯃꯥ, ꯑꯩꯈꯣꯏ ꯆꯟꯒꯤꯁꯦ ꯃꯁꯥꯗ ꯁꯣꯛꯂꯤꯕ ꯗꯥꯛꯐꯝꯁꯤꯡꯁꯦ ꯐꯔꯁꯨ ꯊꯣꯛꯈ꯭ꯔꯤꯕ ꯊꯧꯗꯣꯛꯇꯨꯅ ꯃꯔꯝ ꯑꯣꯏꯔꯒ ꯍꯥꯔꯠꯀꯤ ꯄ꯭ꯔꯣꯕ꯭ꯂꯦꯝ ꯑꯃ ꯂꯩꯗꯣꯔꯦ꯫ ꯍꯌꯦꯡꯋꯥꯏꯐꯥꯎ ꯑꯀꯤꯕ ꯄꯥꯈꯠꯄ ꯑꯃꯠꯇ ꯃꯁꯥꯗ ꯐꯥꯎꯍꯟꯕ ꯌꯥꯔꯣꯏꯗꯧꯔꯤ꯫ ꯍꯦꯛ ꯐꯥꯎꯍꯜꯂꯨꯕ ꯃꯇꯝꯗ ꯃꯥꯒꯤ ꯑꯅꯥꯕꯁꯦ ꯃꯐꯝ ꯃꯔꯥꯡ ꯈꯪꯗꯅ ꯍꯧꯔꯛꯀꯅꯤ ꯍꯥꯏ꯫ ꯑꯗꯨꯅ ꯗꯣꯛꯇꯔꯅꯁꯨ ꯀꯨꯞꯅ ꯁꯦꯟꯅꯅꯕ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯏꯃꯥ꯫ ꯋꯥꯍꯩ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯈꯤꯕꯒ ꯃꯍꯥꯛꯁꯨ ꯈꯪꯍꯧꯗꯅ ꯃꯄꯤ ꯁꯤꯟꯊꯔꯛꯏ꯫ ꯃꯆꯤꯟ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥ ꯑꯅꯤꯁꯦ ꯀꯌꯥꯒꯤ ꯃꯇꯤꯛ ꯅꯨꯡꯁꯤꯖꯩ ꯍꯥꯏꯕ ꯃꯤꯠꯂꯨ ꯄꯤꯔꯥꯡꯁꯤꯅ ꯇꯥꯛꯂꯤ꯫ ꯁꯅꯥꯍꯟꯕꯤꯁꯨ ꯉꯛꯅ ꯃꯆꯥꯗ ꯌꯦꯡꯉꯛꯂꯒ ꯊꯥꯖꯗꯅ, ꯀꯩꯅꯣ ꯊꯣꯏꯕ, ꯅꯪꯅ ꯍꯥꯏꯔꯤ ꯃꯌꯥꯝꯁꯤꯕꯣ? ꯀꯩꯁꯨ ꯂꯩꯇꯕ ꯊꯧꯗꯣꯛꯇꯨꯅ ꯅꯆꯜꯒꯤ ꯄꯨꯟꯁꯤ ꯇꯦꯝꯁꯤꯡꯅꯕ ꯌꯥꯔꯣꯏꯌꯦ꯫ ꯆꯪꯅꯤꯡꯕ ꯁꯦꯜ ꯆꯪꯖꯁꯅꯨ, ꯍꯤꯡꯒꯣꯜꯁꯦ ꯌꯣꯜꯂꯕꯁꯨ ꯅꯆꯜ ꯐꯅꯕ ꯂꯥꯌꯦꯡꯗꯕ ꯌꯥꯗꯕꯅꯦ ꯊꯣꯏꯕ꯫ ꯗꯣꯛꯇꯔꯗꯨꯒꯅꯦ ꯋꯥꯔꯤ ꯐꯖꯅ ꯁꯥꯟꯅꯧ꯫ ꯃꯥꯅ ꯄꯤꯌꯨ ꯍꯥꯏꯕ ꯄꯩꯁꯥꯗꯣ ꯀꯌꯥꯅꯣ ꯄꯤꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯁꯤ꯫ ꯅꯆꯜꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯂꯩꯕꯁꯤꯕꯨ ꯅꯪꯕꯨ ꯌꯦꯡꯕ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯔꯤꯕ꯭ꯔꯣ? ꯄꯦꯟꯗꯅ ꯀꯞꯂꯒ ꯃꯆꯥꯒꯤ ꯁꯥꯒꯜ ꯑꯅꯤ ꯄꯥꯏꯔꯒ ꯅꯤꯛꯇꯨꯅ ꯍꯪꯂꯛꯏ꯫ ꯆꯤꯡꯈꯩꯁꯨ ꯇꯧꯐꯝ ꯈꯪꯗ꯭ꯔꯦ, ꯃꯊꯃꯣꯏ ꯀꯥꯏꯅ ꯀꯞꯂꯤ꯫ ꯁꯥꯟꯅꯔꯤꯕ ꯋꯥꯔꯤ ꯄꯨꯝꯕ ꯄꯤꯁꯛꯁꯨ ꯗꯣꯛꯇꯔ ꯃꯁꯥꯗꯒꯤ ꯂꯣꯏꯅ ꯈꯪꯉꯒ ꯂꯥꯛꯂꯕꯅꯤ꯫ ꯃꯃꯥ ꯃꯆꯥꯅ ꯂꯩꯔꯤꯕ ꯀꯥ ꯑꯗꯨꯗ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯇꯅ ꯆꯪꯂꯛꯏ꯫ ꯑꯅꯤꯗꯨꯅ ꯇꯧꯔꯝꯂꯤꯕꯗꯨ ꯎꯔꯒ ꯊꯦꯝꯖꯤꯟ ꯋꯥꯍꯩ ꯑꯣꯏꯅ ꯆꯩꯍꯜꯂꯛꯏ꯫ ꯏꯍꯦ, ꯑꯃꯨꯛ ꯀꯞꯃꯤꯟꯅꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯕ꯭ꯔꯥ? ꯅꯣꯏꯅ ꯑꯗꯨꯝꯅ ꯇꯧꯔꯕꯗꯤ ꯏꯆꯥ ꯇꯣꯝꯕꯤꯒꯤ ꯊꯧꯅꯥ ꯀꯅꯥꯅ ꯍꯥꯞꯄꯤꯒꯅꯤ? ꯉꯥꯡꯅꯔꯤꯕ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯃꯥ ꯃꯁꯥ ꯇꯥꯔꯝꯂꯕꯗꯤ ꯑꯃꯨꯛꯀ ꯍꯦꯟꯅ ꯄꯨꯛꯅꯤꯡ ꯅꯨꯡꯁꯤꯗꯨꯅ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯈ꯭ꯔꯔꯣꯏꯅꯦ꯫ ꯃꯇꯥꯡ ꯆꯥꯗꯦ, ꯀꯞꯀꯅꯨ꯫ ꯗꯣꯛꯇꯔꯅ ꯍꯥꯏꯔꯤꯕꯁꯤ ꯀꯩꯁꯨ ꯂꯨꯅꯤꯡꯉꯥꯏ ꯑꯣꯏꯗꯦ꯫ ꯌꯥꯝ ꯅꯧꯔꯤꯕ ꯁ꯭ꯇꯦꯖꯅꯤ꯫ ꯍꯤꯗꯥꯛ ꯂꯥꯡꯊꯛ ꯆꯥꯔꯒ ꯑꯗꯨꯝ ꯃꯐꯕ ꯌꯥꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯤꯕꯅꯤ꯫ ꯃꯁꯤꯗ ꯀꯩꯒꯤ ꯑꯗꯨꯛ ꯋꯥꯁꯤꯜꯂꯤꯕꯅꯣ? ꯍꯥꯏꯅꯕ ꯂꯩꯕꯅꯤ꯫ ꯑꯋꯥꯕ ꯋꯥꯈꯜ ꯈꯜꯂꯒꯅ ꯍꯦꯟꯅ ꯋꯥꯔꯛꯏ, ꯅꯨꯡꯉꯥꯏꯕ ꯑꯐꯕ ꯋꯥꯈꯜ ꯈꯜꯂꯒꯅ ꯄꯣꯂꯣꯏꯗ ꯅꯨꯡꯉꯥꯏ ꯍꯥꯏꯅꯕꯗꯣ ꯅꯤꯡꯁꯤꯡꯉꯨ ꯃꯃꯥ꯫ ꯊꯣꯏꯕ, ꯅꯪꯁꯨ ꯋꯥꯔꯝꯂꯒꯅꯤ꯫ ꯀꯞꯄꯗꯨ ꯇꯣ, ꯅꯐꯤ ꯅꯔꯣꯜꯒꯗꯨ ꯍꯣꯡꯗꯣꯛꯂꯒꯅꯦ ꯉꯥꯛ ꯄꯣꯊꯥꯅꯕ ꯇꯧꯔꯨꯔꯣ꯫ ꯏꯄꯥꯁꯨ ꯏꯆꯥ ꯇꯣꯝꯕꯤꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯑꯃꯨꯛꯇ ꯆꯪꯕꯤꯔꯨꯈꯤꯒꯦ꯫ ꯍꯩ, ꯃꯇꯨꯡ ꯃꯅꯥꯎ ꯑꯗꯨꯝꯅ ꯇꯧꯒꯅꯨꯀꯣ꯫ ꯅꯃꯥꯅ ꯆꯥꯅ ꯋꯥꯈꯜ ꯄꯤꯛꯁꯤꯜꯂꯛꯂꯕꯗꯤ ꯑꯩꯁꯨ ꯄꯤꯛꯁꯤꯜꯂꯛꯀꯦ ꯇꯧꯏꯅꯦ, ꯃꯗꯨ ꯈꯪꯉꯨ ꯅꯈꯣꯏ꯫ ꯃꯄꯨꯔꯣꯏꯕꯕꯨ ꯀꯤꯕꯗꯒꯤ ꯁꯅꯥꯍꯟꯕꯤꯁꯨ ꯀꯞꯄ ꯐꯥꯖꯤꯜꯂꯤ꯫ ꯆꯤꯡꯈꯩꯁꯨ ꯃꯥꯒꯤ ꯀꯥꯗ ꯀꯩꯁꯨ ꯍꯥꯏꯔꯝꯗꯅ ꯂꯨꯛꯊꯔꯒ ꯇꯨꯃꯤꯟ ꯆꯪꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯅꯨꯃꯤꯗꯥꯡꯅꯤ, ꯊꯦꯡꯂꯕ, ꯃꯤꯆꯤꯛ ꯃꯤꯔꯥꯎꯈꯣꯜ ꯇꯥꯔꯛꯇ꯭ꯔꯕ ꯃꯇꯝꯅꯤ꯫ ꯑꯃꯨꯕ ꯏꯅꯐꯤ ꯑꯃꯅ ꯃꯀꯣꯛ ꯊꯨꯡꯅ ꯀꯨꯞꯁꯤꯜꯂꯒ ꯇꯞꯂꯤ ꯇꯞꯂꯤ ꯍꯨꯔꯥꯟꯕꯤ ꯑꯃꯒꯨꯝ ꯃꯅꯤꯡ ꯊꯣꯡ ꯍꯥꯡꯂꯒ ꯂꯣꯟꯅ ꯊꯣꯔꯛꯏ꯫ ꯁꯝꯕꯜ ꯃꯌꯥꯒꯤ ꯂꯐꯨꯇꯅ ꯄꯤꯛ ꯊꯟꯅ ꯍꯧꯔꯤꯕ ꯃꯝꯈ꯭ꯔꯕ ꯀꯥꯆꯤꯟꯗꯨꯗ ꯄ꯭ꯔꯄꯞ ꯆꯪꯁꯤꯜꯂꯤ꯫ ꯐꯤ ꯃꯆꯥ ꯑꯃ ꯍꯥꯟꯅ ꯊꯥꯔꯒ ꯐꯝꯊꯔꯛꯏ꯫ ꯇꯍꯥ ꯇꯍꯥ ꯐꯤꯖꯤꯗ ꯌꯣꯝꯂꯛꯄ ꯙꯨꯞ ꯀꯦꯟꯗꯜ ꯃꯩꯈꯦꯠ ꯑꯃ ꯄꯨꯊꯣꯛꯂꯒ ꯃꯤꯔꯛ ꯅꯥꯔꯛ ꯌꯦꯡꯂꯒ ꯃꯤꯔꯨꯝꯅꯕ ꯃꯐꯝ ꯑꯃꯗ ꯀꯦꯟꯗꯜꯗꯣ ꯃꯩ ꯊꯥꯒꯠꯂꯤ꯫ ꯄꯨꯛꯁꯦꯞ ꯅꯥꯀꯟꯗ ꯌꯦꯞꯂꯤꯕ ꯂꯥꯏꯙꯤ ꯁꯝꯁꯥꯡꯕꯤꯗꯨ ꯂꯧꯊꯣꯛꯂꯒ ꯃꯥꯒꯤ ꯃꯃꯥꯡ ꯑꯣꯏꯔꯞ ꯊꯝꯃꯤ꯫ ꯂꯥꯏꯙꯤꯗꯨꯕꯨ ꯎꯔꯒ ꯃꯥꯏꯊꯣꯡꯗ ꯍꯔꯥꯎꯅ ꯅꯣꯛꯆꯩ꯫ ꯄꯥꯛ ꯆꯥꯎꯔꯕ ꯐꯤꯗꯨꯅ ꯃꯃꯥꯏꯒꯤ ꯁꯔꯨꯛ ꯄꯨꯟꯅ ꯀꯨꯞꯁꯤꯟꯈꯤꯕꯅ ꯆꯤꯝꯕꯥꯜꯒꯤ ꯁꯔꯨꯛ ꯈꯛ ꯎꯔꯝꯃꯤ꯫ ꯂꯥꯏꯙꯤꯗꯨ ꯃꯨꯟꯅ ꯌꯦꯡꯂꯒ ꯎꯁꯤꯠꯇꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ, ꯂꯥꯏꯕꯛ ꯊꯤꯗ, ꯅꯄꯨꯟꯁꯤꯁꯦ ꯅꯪꯁꯨ ꯂꯃꯥꯈꯥꯡꯗ ꯃꯥꯡꯒꯗꯧꯔꯤ꯫ ꯆꯝꯅ ꯍꯤꯡꯂꯝꯕ ꯄꯨꯟꯁꯤ ꯑꯣꯏꯔꯕꯁꯨ ꯑꯩꯒꯤ ꯏꯐꯝꯗ ꯇꯤꯡꯈꯪ ꯑꯣꯏꯅ ꯌꯨꯒꯗꯧꯔꯤꯕꯗꯤ ꯅꯈꯣꯏꯅꯤ꯫ ꯑꯗꯨꯅ ꯏꯈꯣꯡꯗ ꯇꯨꯝ ꯑꯣꯏꯅ ꯌꯨꯔꯛꯇ꯭ꯔꯤꯉꯩ ꯏꯈꯨꯠꯁꯤꯃꯛꯅ ꯐꯨꯛꯇꯣꯛꯇꯨꯅ ꯂꯪꯊꯣꯛꯍꯧꯕ ꯍꯥꯏꯕꯁꯦ ꯃꯁꯥꯅ ꯇꯥꯕꯅꯤ꯫ ꯑꯩꯅ ꯈꯟꯈꯤꯕ ꯊꯕꯛ ꯑꯃꯠꯇ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯇꯅ ꯇꯣꯛꯈꯤꯗ꯭ꯔꯤ꯫ ꯑꯅꯤꯡꯕ ꯑꯄꯥꯝꯕ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯊꯨꯡꯗꯨꯅꯇ ꯂꯥꯛꯈꯤꯕ ꯄꯨꯟꯁꯤꯁꯤꯗ ꯀꯩꯁꯨ ꯂꯩꯇꯕ ꯅꯣꯏꯅ ꯑꯩꯒꯤ ꯂꯝꯕꯤꯗ ꯑꯌꯦꯠꯄ ꯑꯣꯏꯕ ꯌꯥꯕ꯭ꯔꯥ? ꯈꯪꯉꯨ ꯑꯩꯒꯤ ꯏꯇꯤꯛ ꯏꯒꯨꯟ ꯁꯤꯗ꯭ꯔꯤ ꯐꯥꯎꯕ ꯂꯥꯛꯅꯈꯤꯅꯤ꯫ ꯅꯣꯏꯅ ꯀꯞꯇꯨꯅ ꯂꯦꯟꯕꯗꯨꯅꯤ ꯑꯩꯒꯤ ꯏꯃꯤꯠꯁꯤꯅ ꯄꯦꯟꯅ ꯌꯦꯡꯅꯤꯡꯂꯤꯕꯁꯦ꯫ ꯁꯥꯎꯅꯤꯡꯕꯅ ꯃꯩ ꯍꯧꯔꯕ ꯃꯁꯥꯗꯣ ꯐꯥꯊꯕ ꯉꯝꯗ ꯃꯈꯨꯠ ꯊꯛ ꯊꯛ ꯅꯤꯛꯄ ꯃꯈꯩ ꯃꯆꯤꯟꯗ ꯑꯁꯥꯎꯕꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯐꯠꯇ꯭ꯔꯕ ꯂꯥꯏꯔꯣꯟ ꯀꯌꯥ ꯁꯣꯜꯂꯒ
ꯂꯥꯏꯙꯤꯗꯨꯒꯤ ꯃꯃꯥꯏꯗ ꯑꯊꯧꯕ ꯊꯥꯡ ꯁꯣꯔꯤ ꯃꯆꯥ ꯑꯃ ꯄꯥꯏꯔꯒ ꯍꯟꯖꯤꯟ ꯍꯟꯖꯤꯟ ꯌꯥꯟꯁꯤꯜꯂꯤ꯫ ꯑꯗꯨꯝꯅ ꯍꯦꯛ ꯇꯧꯈꯤꯕꯒ ꯐꯃꯨꯡꯗ ꯆꯨꯝꯅ ꯍꯤꯞꯂꯝꯕ ꯆꯟꯕꯤ ꯃꯁꯥꯗꯨ ꯆꯩꯅꯥꯈꯣꯔꯅ ꯌꯣꯝꯂꯒ ꯐꯦꯗ꯭ꯔꯦ ꯐꯦꯗ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯔꯛꯏ꯫ ꯁꯅꯥꯍꯟꯕꯤꯁꯨ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯤꯕꯨ ꯁꯪꯕꯗ ꯑꯍꯤꯡ ꯇꯨꯝꯗꯕ ꯃꯁꯤꯡ ꯌꯥꯝꯂꯛꯄꯒꯤ ꯋꯥꯃꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯈꯖꯤꯛ ꯎꯏꯊꯔꯛꯄ ꯇꯥꯟꯖꯥꯅꯤ, ꯀꯔꯤꯁꯨ ꯇꯥꯈꯤꯗ꯭ꯔꯦ꯫ ꯅꯨꯄꯤꯗꯨꯗꯤ ꯑꯁꯣꯝꯗ ꯃꯤꯒꯤ ꯐꯠꯇꯅꯕ ꯇꯧꯔꯒ ꯃꯇꯣꯝꯇ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯖꯩ, ꯊꯃꯣꯏ ꯄꯦꯟꯅ ꯅꯣꯛꯆꯔꯝꯃꯤ꯫ ꯀꯅꯥꯁꯨ ꯈꯪꯕ ꯅꯠꯇꯦ ꯑꯍꯤꯡ ꯇꯥꯡꯂꯣ ꯑꯊꯦꯡꯕꯗꯨꯗ ꯑꯣꯏꯔꯤꯕ ꯁꯛꯇꯝ ꯑꯗꯨꯗꯤ ꯃꯁꯥꯒꯤ ꯈꯨꯕꯥꯛꯇꯒꯤ ꯐꯠꯇ꯭ꯔꯕ ꯊꯕꯛ ꯑꯗꯨꯒꯤꯗꯃꯛ ꯊꯥꯡꯅ ꯊꯤꯟꯖꯤꯟꯖꯗꯨꯅ ꯁꯣꯛꯍꯜꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯆꯦꯟꯊꯔꯛꯄ ꯏꯈꯦꯡꯁꯤꯡꯗꯨꯅ ꯂꯥꯏꯙꯤꯒꯤ ꯃꯁꯥ ꯄꯨꯝꯕ ꯏꯅ ꯄꯨꯡꯉꯥꯡ ꯉꯥꯡꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯤꯀꯨꯞ ꯈꯔꯒꯤ ꯇꯨꯡꯗ ꯐꯤꯕꯝ ꯀꯥꯏꯔꯕ ꯂꯥꯏꯙꯤꯗꯨꯅ ꯂꯩꯃꯥꯏꯗ ꯂꯩꯔꯝꯕꯗꯒꯤ ꯐꯨꯛ ꯂꯥꯎꯅ ꯍꯧꯒꯠꯂꯛꯂꯒ ꯅꯨꯄꯤꯗꯨꯒꯤ ꯃꯃꯥꯡꯃꯛꯇꯗ ꯑꯀꯤꯕ ꯐꯪꯅ ꯃꯨꯟꯅ ꯌꯦꯡꯂꯒ ꯁꯞꯇ꯭ꯔ ꯇꯧꯔꯛꯂꯦ꯫ ꯃꯧꯃꯣꯟ ꯅꯣꯛꯅ ꯂꯥꯏꯙꯤꯗꯨꯕꯨ ꯈꯨꯕꯥꯝ ꯊꯨꯡꯅ ꯄꯥꯏꯁꯤꯜꯂꯒ ꯃꯆꯤꯟꯗ ꯃꯔꯨꯝ ꯃꯔꯨꯝ ꯁꯣꯜꯂꯒ ꯇꯝꯊꯤꯔꯕ ꯄꯣꯠꯁꯦꯝ ꯂꯩꯋꯥ ꯀꯌꯥ ꯁꯥꯟꯅꯗꯨꯅ ꯊꯧ ꯇꯧꯕ ꯍꯧꯔꯛꯏ꯫ ꯆꯟꯕꯤꯁꯨ ꯆꯩꯅꯥꯅ ꯀꯞꯂꯥꯎꯗꯨꯅ ꯑꯣꯟꯅ ꯊꯣꯏꯅ ꯋꯥꯅ ꯈꯥꯡꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯃꯤꯠ ꯉꯣꯔꯣꯡ ꯉꯣꯔꯣꯡ ꯑꯣꯟꯈꯠꯂꯒ ꯁꯞꯇ꯭ꯔ ꯇꯧꯕ ꯍꯧꯔꯛꯄꯗꯒꯤ ꯁꯅꯥꯍꯟꯕꯤꯁꯨ ꯃꯈꯣꯜꯗꯨꯅ ꯀꯩꯅꯣ ꯈꯟꯅ ꯃꯃꯤꯠ ꯄꯥꯡꯊꯣꯔꯛꯄꯅꯤ꯫ ꯑꯣꯏꯔꯝꯂꯤꯕ ꯐꯤꯕꯝ ꯑꯗꯨꯗ ꯃꯁꯝ ꯃꯅꯥ ꯆꯞ ꯌꯨꯡꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯊꯀꯠꯄ ꯃꯤꯄꯥꯏꯕꯅ ꯄꯤꯛ ꯊꯟꯈ꯭ꯔꯕꯗ ꯑꯉꯥꯎꯕꯒꯤ ꯃꯇꯧꯒꯨꯝ ꯒ꯭ꯌꯥꯟ ꯃꯦꯟ ꯇꯥꯍꯧꯗ ꯂꯥꯎꯔꯛꯏ꯫ ꯀꯅꯥ ꯀꯅꯥ ꯂꯩꯕꯒꯦ? ꯏꯆꯥꯕꯨ ꯑꯃꯨꯛꯇ ꯀꯟꯕꯤꯌꯣ, ꯏꯆꯥꯁꯦ ꯀꯩꯅꯣꯝꯃ ꯇꯧꯈ꯭ꯔꯦ, ꯑꯃꯨꯛꯇ ꯀꯟꯕꯤꯌꯣ꯫ ꯀꯟꯅ ꯍꯦꯛꯇ ꯂꯥꯎꯔꯛꯄꯗꯨꯗ ꯄꯤꯁꯛꯈꯣꯏꯁꯨ ꯊꯪꯅꯕ ꯀꯥꯗ ꯇꯨꯝꯕꯣꯏ ꯍꯤꯞꯄꯣꯏ ꯎꯏꯔꯤ ꯁꯥꯔꯤ ꯇꯧꯔ ꯂꯩꯔꯝꯕꯅꯤ꯫ ꯈꯪꯄ꯭ꯔꯦꯛ ꯈꯪꯅ ꯈꯣꯟꯖꯦꯜꯗꯨꯗ ꯄꯥꯈꯠꯅ ꯆꯦꯟꯁꯤꯜꯂꯛꯏ꯫ ꯃꯁꯥ ꯊꯦꯛꯇꯣꯛ ꯂꯪꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯐꯃꯨꯡ ꯃꯊꯛꯇꯨꯗ ꯃꯁꯝ ꯃꯅꯥ ꯏꯐꯥ ꯐꯥꯔꯒ ꯄꯥꯏꯈꯠꯇꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯕꯗꯨꯗꯗꯤ ꯃꯄꯥꯁꯨ ꯀꯤꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯑꯗꯨꯕꯨ ꯆꯤꯡꯈꯩ ꯈꯣꯡꯂꯩ ꯊꯨꯅ ꯆꯪꯁꯤꯜꯂꯛꯂꯒ ꯃꯥꯏꯕꯅ ꯄꯤꯔꯛꯈꯤꯕ ꯏꯁꯤꯡ ꯑꯁꯦꯡꯕꯗꯣ ꯇꯥꯞ ꯂꯧꯔꯒ ꯃꯆꯜꯒꯤ ꯃꯁꯥꯗ ꯄꯨꯂꯞ ꯈꯤꯛꯆꯤꯜꯂꯤ꯫ ꯁꯣꯝꯗꯁꯨ ꯊꯧ ꯃꯄꯨꯝ ꯐꯥꯔꯝꯗꯥꯏ ꯃꯤꯀꯨꯞ ꯈꯔꯗ ꯉꯥꯏꯔꯀꯥꯟꯗ ꯂꯥꯏꯙꯤ ꯑꯗꯣ ꯕꯣꯝ ꯇꯨꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯅꯨꯄꯤ ꯑꯗꯣ ꯉꯛꯅ ꯂꯥꯏꯙꯤꯗꯨꯗ ꯃꯨꯟꯅ ꯌꯦꯡꯂꯒ ꯃꯈꯨꯠꯅ ꯍꯦꯛ ꯁꯣꯛꯂꯨꯕꯒ ꯃꯩꯅ ꯆꯤꯡꯊꯦꯛꯄꯒꯨꯝ ꯆꯩꯅꯥ ꯐꯥꯎꯔꯝꯃꯤ꯫ ꯏꯈꯪ ꯈꯪꯅ ꯐꯠ ꯂꯧꯊꯣꯛꯂꯒ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯈꯔꯗꯤ ꯇꯧꯔꯝꯂꯅꯤ ꯈꯟꯅ ꯆꯤꯡꯅꯅ ꯃꯃꯤꯠ ꯎꯏꯁꯤꯜꯂꯒ ꯌꯦꯡꯉꯤ꯫ ꯖꯥꯗꯨ ꯍꯩꯕꯤ ꯅꯨꯄꯤꯅꯤ꯫ ꯎꯔꯦ ꯂꯥꯏꯒꯤ ꯑꯣꯏꯕ ꯃꯇꯤꯛ ꯃꯌꯥꯏ ꯆꯦꯜꯂꯕ ꯏꯁꯤꯡ ꯑꯃꯅ ꯃꯁꯥ ꯄꯨꯝꯕ ꯈꯤꯈ꯭ꯔꯦ ꯈꯪꯂꯕꯗ ꯃꯌꯥ ꯀ꯭ꯔꯛ ꯀ꯭ꯔꯛ ꯆꯤꯛꯂꯒ ꯑꯁꯥꯎꯕꯗꯨ ꯐꯥꯖꯤꯜꯂꯤ꯫ ꯎꯄꯥꯏ ꯂꯩꯇ꯭ꯔꯗꯨꯅ ꯁꯥꯎꯅꯤꯡꯅ ꯂꯥꯏꯙꯤꯗꯨꯒꯤ ꯃꯁꯝ ꯃꯅꯥ ꯐꯣꯏꯗꯠꯂꯒ ꯂꯐꯨ ꯃꯈꯣꯡꯗ ꯐꯨꯝꯖꯤꯜꯂꯝꯂꯒ ꯏꯃꯨꯡꯗ ꯇꯥꯂꯛ ꯌꯦꯡꯂꯒ ꯆꯪꯂꯛꯂꯤ꯫ ꯂꯥꯏꯕꯛꯅ ꯐꯔꯤꯁꯨ ꯌꯨꯝꯗꯨꯒꯤ ꯃꯤꯑꯣꯏ ꯑꯃꯠꯇ ꯆꯦꯃꯨꯛ ꯂꯥꯎꯅꯔꯝꯗꯦ꯫ ꯁꯤꯖꯤꯟꯅꯔꯨꯕ ꯄꯣꯠꯆꯩꯁꯤꯡꯗꯨ ꯐꯤꯗꯨꯅ ꯄꯨꯂꯞ ꯌꯣꯝꯁꯤꯜꯂꯒ ꯀꯅꯥꯁꯨ ꯈꯪꯂꯣꯏꯗꯕ ꯃꯐꯝ ꯑꯃꯗ ꯊꯝꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯂꯥꯟꯖꯗꯕꯤ ꯁꯥꯔꯒ ꯐꯃꯨꯡꯗ ꯀꯥꯈꯠꯂꯒ ꯐꯩꯖꯨꯞ ꯆꯤꯡꯈꯠꯂꯒ ꯇꯨꯝꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯅꯣꯡꯉꯥꯜꯂꯦ꯫ ꯃꯍꯩ ꯃꯍꯩ ꯆꯟꯕꯤꯒꯤ ꯄꯥꯎꯗꯨ ꯇꯥꯅꯔꯛꯂꯝꯃꯤ꯫ ꯀꯤꯁꯣꯔꯁꯨ ꯋꯥꯀꯤꯡ ꯍꯜꯂꯛꯄꯗ ꯂꯝꯕꯤꯗꯒꯤ ꯇꯥꯔꯗꯨꯅ ꯈꯣꯟꯊꯣꯛ ꯂꯥꯟꯁꯤꯜꯂꯛꯄꯒ ꯇꯥ ꯇꯥ ꯁꯨꯃꯥꯡꯗꯒꯤ ꯀꯧꯔꯛꯏ꯫ "ꯑꯩ ꯇꯥꯔꯤꯕ꯭ꯔꯥ ꯃꯃꯥ? ꯃꯄꯥꯟꯗ ꯑꯝꯇ ꯊꯣꯔꯛꯑꯣ." ꯔꯥꯁꯤꯁꯨ ꯈꯣꯟꯖꯥꯎꯗꯨ ꯊꯥꯗꯔꯒ ꯀꯧꯔꯛꯄꯗꯨꯗ ꯄꯥꯈꯠꯅ ꯆꯦꯟꯊꯣꯔꯛꯏ꯫ "ꯃꯈꯣꯏ ꯕꯕꯥ ꯀꯩꯗꯧꯔꯒꯦ? ꯀꯩꯗꯧꯕ ꯌꯥꯎꯔꯒꯦ?" "ꯍꯩ ꯅꯆꯥ ꯅꯨꯄꯥꯗꯨ ꯀꯧꯊꯣꯔꯛꯑꯣ, ꯑꯩꯈꯣꯏ ꯄꯨꯟꯅ ꯄꯤꯁꯛꯈꯣꯏꯗ ꯆꯠꯅꯕ ꯇꯧꯁꯤ꯫ ꯏꯆꯥꯇꯣꯟꯕꯤꯗꯣ ꯉꯔꯥꯡ ꯑꯍꯤꯡ ꯑꯣꯟꯊꯣꯛꯄ ꯐꯤꯕꯝ ꯑꯃ ꯇꯧꯈ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯔꯤꯅꯦ, ꯑꯃꯨꯛꯇ ꯍꯪꯕꯤꯔꯨꯁꯤ, ꯈꯤꯇꯪ ꯊꯨꯔꯛꯑꯣ." "ꯏꯁ ꯑꯣꯟꯊꯣꯛꯄꯅꯤꯗ, ꯉꯥꯏꯍꯥꯛꯇꯪ ꯉꯥꯏꯕꯤꯔꯝꯃꯨꯀꯣ, ꯁꯅꯥꯁꯨ ꯍꯧꯒꯠꯈ꯭ꯔꯕꯅꯤ, ꯃꯆꯤꯟ ꯁꯦꯡꯕ ꯂꯣꯏꯔꯝꯃꯅꯤ, ꯑꯩ ꯑꯃꯨꯛꯇ ꯍꯥꯏꯔꯨꯈꯤꯒꯦ." "ꯆꯠꯂꯨꯅꯦ ꯃꯃꯥ, ꯑꯃꯨꯛ ꯀꯣꯊꯗꯅ ꯂꯩꯔꯅꯨ, ꯏꯃꯧꯗꯨꯁꯨ ꯄ꯭ꯔꯞ ꯄ꯭ꯔꯞ ꯂꯣꯏꯁꯤꯟꯅꯕ ꯍꯥꯏꯌꯨ." ꯀꯤꯁꯣꯔꯗꯤ ꯂꯩꯐꯝ ꯈꯪꯗ꯭ꯔꯦ ꯁꯨꯃꯥꯡꯗꯨꯗ ꯃꯊꯥ ꯁꯥꯅ ꯀꯣꯏꯆꯠ ꯆꯠꯇꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯤ꯫ ꯁꯅꯥꯁꯨ ꯄꯥꯎꯗꯨ ꯍꯦꯛ ꯇꯥꯕꯒ ꯄꯥꯈꯠꯅ ꯀꯅꯥꯝꯇ ꯍꯟꯅ ꯇꯨꯅ ꯌꯦꯡꯂꯝꯗꯕꯤ ꯂꯤꯠꯁꯤꯟꯒꯦ ꯇꯧꯔꯝꯕ ꯐꯨꯔꯤꯠꯇꯣ ꯃꯔꯦꯡꯕꯥꯟꯗ ꯐꯠ ꯌꯥꯟꯈꯠꯂꯒ ꯆꯤꯡꯒꯩ ꯍꯣꯏ ꯇꯝꯅ ꯍꯣꯠꯇꯅ ꯆꯦꯟꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯔꯥꯁꯤꯁꯨ ꯇꯐꯤꯡ ꯇꯐꯤꯡ ꯐꯤ ꯈꯔ ꯐꯕ ꯑꯃ ꯏꯜꯂꯒ ꯊꯣꯔꯛꯏ꯫ "ꯃꯥꯡ ꯊꯥꯕꯤꯔꯣ ꯃꯈꯣꯏ ꯕꯕꯥ." "ꯀꯔꯤꯅꯣꯅꯦ ꯅꯃꯧꯗꯤ?" "ꯃꯀꯣꯛ ꯆꯤꯛꯏ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯐꯃꯨꯡꯗ ꯍꯤꯞꯍꯧꯏ꯫ ꯏꯕꯨꯡꯉꯣꯁꯨ ꯆꯠꯈ꯭ꯔꯕꯅꯤꯅ ꯑꯩꯗꯤ ꯀꯨꯏꯗꯕꯤꯗ ꯐꯠ ꯍꯜꯂꯛꯑꯒꯦ." "ꯍꯣꯏ ꯍꯣꯏ." ꯄꯤꯁꯛꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯌꯨꯝ ꯌꯧꯔꯛꯂꯦ꯫ ꯂꯩꯀꯥꯏꯒꯤ ꯃꯤ ꯈꯔꯁꯨ ꯑꯃꯥꯏꯕ ꯇꯣꯃꯥꯁꯨ ꯄꯥꯎ ꯍꯦꯛ ꯇꯥꯕꯒ ꯂꯥꯛꯂꯝꯃꯤ꯫
नाकंदा सनाहनबीदी कपलुबगी ममाय ममित इपोम पोमना तुमिन फमलम्मी राशिदो पाखना चंसलगलगा इनाव इबेमा कमायना तौरिनो अखोइदि करी मता खंगौद्रि हौजिकता नखोइना तैना वाकिंग हलकपदा पाउ ताबदगी चलइबनी सनाहनबीसो मखोल सिरी सिरी कमहांग तोरई चे ननाव आई करी हाइगदबनो खंद्रे इचा सिदा मिंगोंदा कया मो काइबा थबक तौरुबगिनो असुक चौबा चैना फंगनबीरिबा ममा इंगोंदा ओइना चैना सिंगसे खंगनबीबा तारबदी कया की मतिक नुंगाइगदबनो इचा सिदा वाना खांगबसे येंगबा ngamdreni चे फत्तबा तौरिबा मखोइगिसुने नोंमदि सोइदना इसोना चेराक पिरकनी मतमदुदा इसाना खांगलिबा चैना सिदगी हेना मखोइसु खांगबो इसन कपकन इनाव थौना लैयो चे इसागी फिबम कायरबा सक्तमदु उरगा मित्तगी पी तारकनो हाइबै हादिये सी हायरगा सनाहनबी निंगमदना कपथोरई मनाक्ता लैरमिबा सिंगदो ममागी मतौदा नुंगाइजरमदे चे नंगना अदुमना तौरबदी फत्रबै मी सिंगदुगी लंगला नंजिन थिदोकपदने थौना हल्लनी अखोइ मयामसु लैरिदना कैसु वागनो अखोइ पुन्ना तानरगा कैनो तौबा याबदो अथोबदा तौनबो होटनसिने इसा तोंबी कैसु तौरोइ हेंजिनसु खनगनु इनाव फिजी नाकन नामा मना सनाहनबीगी सिंथरक्लिबा पिरांगदो तैथोंपिरई इसे इमुंगदा चंगसी नचागी मकोकता अमुक्तदी नुंसीना फरो हाइना बोर पिरगा नांथबिरमु राशिसु वहाइदुदा मपुकनि नुंसिरई करिगी पीदनी इसा तोंबीदी आइगिसु इचाने अमुरक्ता नते इसाना फत्री फाउबा ममा ऐसु मनाक्ता लैदुना सेबा तौगनिये फमुंग मथक्तुदा करीमता खंगद्रबगुम ई थांगद्रब कुचुदा अवा चैना खांगलिबी मचाबु उरगा थिंगकलुबा पिरांग अमुक्सु मनिंग तमना सिंथरकले राशिदी थोंगे कांसिलकपगा वा nganglambगा चपलेख्रे चंबीगी मसक उरुबदा अकीबा फंगना तु सुंख्रे खल्लुदबनी अदुमना अदुक थीना सकफम कायरमगनी हाइबदी अदुबु तालक्तुदा सनाना ममागी मनाक चंगसलगलगा मनाकोंग ओइरब तपना हाइरई इमा इनोम चासिंग हाक्तंग मपांदा पुथोकलगा लैमिनरुसो नत्रदि लाई खोरमुकपदा अमुक हेना कपलाउ तोरअदि थेमफम खंगरुई होय होय इनाव लाई खोरमगा सोइदना फरकनीसे नतै होइसो अखोइ मयाम लैबनिनने पुन्ना लेपसिनबसे नुंगाइते इबानी मांगोलदा nghaktang लैरुसी कैसु तोरइये राशिना नमदना सनाहनबीबु पुथोख्रे तोमाना लुचिंगलगा लाई खोरमनबा सेम सारमी लाइडी अमना चनबीगी मितम सारगा थवाई मिरेलदुगा ताइसनबो होनै लफु मखोंदा फुमजिलंबा लाइडीदुसु मची खरा खरा लेंबा होरगले नुपीदुसु मसाना साहुम खरा फावरकपगुम सोर चाउना चाउना होलई पंथदना फमलंबदगी फुक हगोलगलगा लाइडी फुमलिबा मफम अदोमदा चेंसिलई माने हेक यौरकपगा लाइडीदो लेबाक होगायरगा मकोका मसागा तोंगा तोंगान तारगा लफु मखोंदा मओंग मरिन तादना लैरमले मिरक नारक येंगलगा फटफम थरगा मखुत्ता पायरकपा मैखेतुना मै थादोकनबो होनै अदुबुन ngamlamdi लाइडीगी ममित्तगी ई थोरकलमी सोमदसु तोमाल मागी ngamjabi थौना शक्ति सिजिन्नदुना चंबीगी मसादो हेके खिदोंगलिबा थवाइदुबो पुन्ना खोमजिन तासिलगा लोइसिनखिनबो होटनरई तौरिबा पुमनामा माइबदुगी खुजल थौरांगनि हाइबा नुपीदुनसु खंगमी अयुकी मतम ओइबना मीना खंखिबा उखिबा थोकलबदी सोइदना खुदोंथीबा तारनी खल्लगा मसादु इपा पाखतना साउनिंगलबसु मपुकनिंग फाथरगा ngarang loisin hौद्रबा थबक अदो मिकुपतुदा सत्सत लोइसिनबो होनै मखुत्ता पोटलम चैरम अमत्तसु पाइरक्तबना पाखेक लोइसिनबा यारमदे ngarang माना चनबीगी मफमदा साथीना ओट नैखिबा ngасina mangonda amuk ankhатuna chaina pirakle लाइडीदुदा तौरकपा खुदिंगमा मंगोंदसु चाइना फावरमी मसादो चाइना फावरगा त खंगनि हाइबदुनी मासु अराइबा नुपीदि नत्ते लाइडीदुदा संट्रिक येंगलगा तिनथुइ सिसिल्ले लाइडीगी मकोक्तगी मसम ओइरिबा समलांग मानबा अमनी ताक फोइदतलगा मैनुंगदा लंगसिल्ले तोमालना लंग अहिंगबना लाइडीदुगी मसा पुंबा यत्सिलक्लबदा लाइडी अदुसो खंगफम खंगदा लैमाइदा थरो थरो ओलई
नुपी अदुसु माइबदुना लंगला अनि किसिन खिद्रिङै अथोबदा मै थादोक्नबो होनै मसम खरा चाखिबदगी तोमालगी शक्तिसु मयें खरा तारई नोंपोक्सिंयादगी तरंग तरंग थोकलंबा करो हनबा महकसु अमुबा नोंपुबा लैचिलना माइकई सलाय खमदकै हुमजिल्लक्लबदा अतिया पुंबा पुममम सिनख्रे सुमांगदा लैनरंबसिंगदु नोंग चुरकनी खन्ना मची अमदा चंगसिंदुना लैनै अहोबा नोंग थांगी मखोलगा लोइनना अमुक अमुक गांथोरक्लिबा ब्रजगी मैरीदा खुलगी उखोंग वाखोंग लांपाकदा चेन चोंगदुना सानरंबा अंगांगसिंगसु कीजना मयुम मयुमदा लोइना चंगसिननख्रे राशि इपा पाखचना सनागी मनाक चंगलई इबुंगवा इमौदो मतोमदा लेहौबनिने नंग गाक्तंग नोबिरुगेरो मतोमदा युमदा लेबदो नुंगाइरमरोय सना अदु पिसुम सुगलपना कइनो इमा तंजासिदा बांगांग मचानदे माइलेजनी युमदु खा खुंदोमगा कमाय लाक्तोइनो चिरोल वाव अइना तपना हाइरुबनी मया मांगदुदा खोंजल हौना खुमलकपदुददी वा मखा ताजद्रे ngaक लेरमनी खनख्रे तोमाल न कन्न होनबदगी किसिलमदबा लंगला अनिदो किसिनबा ngamख्रे मनाक्ता लेपलंबा नुपा खरदा येंगलगा ता ता हाइरई इबुंगो कोंथोंगी वांगबदा पोलोइनबा तौरसि अइना ngasai हाइकिबा अदुमाइना तौगदबनिको मी अमना सीबदा चंगम मखै मपोट मचै पिक्तकना सिलांग मरम अमता चिथबा यादे तपथरन नोंसिना चुरक्त्रिङि लाइदीगी मसा सिनबा थुंगना मै चाहल्लगा लोइसिनखिगदबनि माइबना हाइरक्पगी मतुंग इन्ना लैनरमलिबा मीसिंग अदो मही मही पाखतना कोइचेन चेंदुना सिनलांगमी नुपी अदुसु फत्तबगी हौनसा मीगी मांगनबदा तौबा हाइबदुनि हनबा कौबा लैते फत्तबा अमदगी अमा फत्तबा अममु मथंग मथंग लामसिंदुना मागी शक्तिना पोलोइनबा सेम सारिबा मयामदो थुगाइनबा अखाक अरावगी मरक्ता अकनबा नोंगले नुंसित अमसु सचिलहलई मयामदुसु नुंसित के मयाइना लेपा ngamsilaktraduna तौरंबा थबक खुदिमक हुंदोकलम्मगा माना माना थोकपा मथ्वाइ हिंगजनबा कोइचेन चेनख्रे अंगकपगी मतौनी अकनबा नोंगलेगी मरक्ता सापु कन्ना नोंगसु हैथरक्लम्मी वांगांग खजिक नापल तौरुबा तोमालसु मिकुप्तो ओइकिबा सत्लोन कया सिना थमोइदा अकीबा फावरक्ले मतोमता थौ असि लोइसिनबा ngamlaroi खल्लगा मथ्वाइ खुबाकता हापलगा मयुम लोमदा फैजोम ताखतुना चेनख्रे युमदुगी अकोइबदा कियन खंगनबा कया अमसु तौरक्ली येना खादा सिंग खाइबगी मखोल कप लाउबगी मखोल तना पुमनिन निलम्मी ताबदा हैनद्रबा खोंजल सिंग अदुना अयाम्बा मी खुदिंगमक्सु लोइनमक थराक होनगत अदुना चटनाख्रबनी राशिसु किरकपदगी कुइना लैथबा पामक्त्रदुना मपुरोइबदा चटनबा तक्सिलई मखोइ बाबा युमदुसु इमौदो खक्तंग लैहौबनिना नोंगले नुसिसिदा किरमनिदो चटनबा तौरसिरोय खोइसो नंग चटकेसु चटलमु इमुओगा इबानीदी लाकबा याखिरोय राशिगी वहाइदुदा पिसखोइसु नुंगाइजरमदे नाकंद लेपलिबा सनासु हिरम खुदिंगमक्ता पुक्चेल चावख्रिबा ममाना असुक लुरबा तांजासिदा इथा थाजदना ngang-थोरक्लिबा वांगांगदो तारगा यानिंगदबगी मित्येंग येंगई अदुक हाकना पुक्चेल पिकलुबसु नत्ते राशि तारिबा खोंजेल सिंगदुना मसादो मेनमान अमा ताजद्रे किमनबगी चुमना लेपा फोकंगमदा चींग खैबगुम निकले चटके हाइना खोंग थांगदोके निंगलबसु सनाहनबिगी निंगबा काइरबा मतौदुना थमोइदा चैना पिरकपगुम थोंजल कांथोकपा ngamdana कप्पगा चंगसिलई इनाव नचे लाले अहिना गांगथोखिबा वा ngakpa ngamdana होनख्रे नचेबो मुक्ता ngakपियु इसे अदुमाइना हाइबिगनु सी हाइरगा उपाय लेता राशिगी मथादा कोनसिंदुना हिक हिक लाउना कपई पोकमिनद्रबसु इमुंग मनुंग अनीसे मतम कुइनदगी थादोकनबा याद्रबा मरीना पुनसिलगा लाखिबनी खुदकता अकीबा पुंबा तुंगोइनख्रगा थौना लैना माइबना हुंदोकलमबा लाइदी अदो राशिना लौखटलगा नोंग खितंग पाथरकपगा मयाम चंगदना पोलोइख्रे